मरकत श्री लक्ष्मी मंगला शासन। श्री विलास विलासिने लक्ष्मी गणनाथाय मरकतश्रीलक्ष्मीगणपतिमङ्गलाशासनम् श्रीविलासप्रभारामचिदानन्दविलासिने लक्ष्मीमरकतोल्लासीगणनाथाय लक्ष्मी मरकतोल्लासि गणनाथाय मङ्गलम् लक्ष्मीमरकतोल्लासी लक्ष्मीमरकतोल्लासीगणनाथाय मङ्गलम् पातालोकसंवासीदैत्यसंस्तवनन्दिने लक्ष्मीमरकतोल्लासीगणनाथाय मङ्गलम् लक्ष्मी समस्तगणसाम्राज्यपालनानन्दमूर्तये लक्ष्मीमरकतोल्लासे गणनाथाय मङ्गलम् वेदोक्तधर्मसञ्चाली जनतानन्ददायिने लक्ष्मीमरकतोल्लासी गणनाथाय मङ्गलम् धार्मिकाञ्चितसर्वार्थसम्पादकहितैषिणे लक्ष्मीमरकतोल्लासी गणनाथाय मङ्गलम् औचित् त्यकामना समाराधाकरक्षिणे लक्ष्मीमरकतोल्लासी गणनाथाय मङ्गलम् मोक्षसाधनमार्गस्थजनताफलदायिने लक्ष्मीमरकतोल्लासी गणनाथाय मङ्गलम् कर्ममार्गसुकर्माढ्यासुजनोत्सवकारिणे लक्ष्मीमरकतोल्लासी गणनाथाय मङ्गलम् उपासनोद्यामासक्ता भक्तमानसहंसिने लक्ष्मीमरकतोल्लासी गणनाथाय मङ्गलम् ज्ञानमार्गप्रभाराशी सन्धातृशुभकारिणे लक्ष्मीमरकतोल्लासी गणनाथाय मङ्गलम् सत्यनारायणानन्दसन्धानकरुणात्मने लक्ष्मीमरकतोल्लासी गणनाथाय मङ्गलम् नटेश्वरकविप्रोक्तस्तुतिमानसचारिणे लक्ष्मीमरकतोल्लासी गणनाथाय मङ्गलम् इति श्रीमरकतलक्ष्मीगणपतिमङ्गलाशासनं सम्पूर्णम्